है ना लो है तो काई हैप्पी निकी हेले तुम घरे जागरी है घरे लेके देखियो एठे के देखियो इडियल समझ देखिए लास्ट को अर्जुन रखिबा या को खेली जा रे तो ए पछिनस्त मुंडा को करा अर्जुन रे या को खेली जा रे तो ए पछिनस्त मुंडा को करा अर्जुन रे खेली जा रे तो ए पछिनस्त मुंडा को करा अर्जुन रे देखिरा रक्त होय बिनिया सुके भुजबी ओनरे सुके दुनिया तुतो दुनिया ए असनेरा नहीं चले गया दुनिया माई पिलाटा हेग्री काने दो तुरटुआ हेबे काई छे हेबिया का अंडाटा पुरगो पेलु के माई पिलाटा हेग्री भलो नाही हला माई पिला केते न होइला दिन सरियो मनटा काटुची आ एमि दो तो बाकी है ना लो हेबे काई छे हेबी निकी हेले तुम घरे जागरी है घरे लेके देखियो एठे के देखियो इडियल समझ देखिए लास्ट को अर्जुन रखिबा से रखिले मु आ किछि कहबी आज्ञा एठे नाई पिला नाई तोर पिला मंथुची एठे रया जगह तूरा कौन सा आज्ञा एठे नाई पिला नाई नाई थिले म आपन को देखै देई थली आज्ञा पळैला सियाड़ पळैला आज्ञा सियाड़ देखो देखो भाई ना हां ये ऊपरनु नहीं गले से तळारू काढी के देखो ए जितो आज्ञा अरे नहिले तो काली आगे देवी बोली सागल को देला परी नहिले तो काली आगे देवी बोली सागल को देला परी या मुंडा को काली करू जब माली कहू अछि संग करी दिन बंधु भाषा आज सा होई दिबे दिन मासा दिन बंधु भाषा खाई दियो मोर घंटी संतुली के खाई दियो घंटा खाई दियो मोर घंटी संतुली के खाई दियो घंटा खाई दियो बोइतालू लालो तो घरे तो खा बोइतालू सुने सुने दुता है मोहर वचन सुना दुता हे मोहर वचन शीघ्र धरि तुरा चालिकी कर हे बंधन करिबी बंधन बंधन करियर पासे जगी थिबो पासे जगी थिबी ये निसी शेष पर्यंत कदा पिनो छाड़िबो आज्ञा रात्र शेष हले ये नीलक्षण की बलि दान दिया जीवो बलि पकई दबो कालुआंक निकट मांक निकट रे बलि पकई दबो कालुआंक निकट केड़े कथा हला रे दाईबा ए अर्जुन का घरे किए पाईबा मूर्ख पिला अर्जुन रा बहु को जाई के कहिबो बोलची पाईबो हेलो माई हां तुमरो नाम कहिबो ना बंधन हबो प्रतिहार कोन मते बंधन कले मध्य बंधिले मध्य नामग्राम कहजिब नाही आज्ञा बंधन करिबी दौड़ी दियो हे दौड़ अरे कोंडा इडा उडे की आश्चर्य लोक हे कोन हला रे देखो ए भाई ना बोलची मु दौड़ देबीला को की के? लोका को पचार आज्ञा तम जीवन पिता लागला तम जीवन पिता हलानी जे आ कोन दौड़ी दबा कहउछ नाटक बंद करो ओ पैसा तो दे देबो ना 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 मु पैसा कथा डी कहली भाई ना बंद करछु ना ना अर्जुन दौड़ दबो सुभद्रा विश्व खाइबो काई ना अर्जुन सुभद्रा को भल पाउची पुलिस आसियो कान को बाती न भल कई चढ़ी दिला अरे आत्महत्या करबा कथा कहिनी क्यों कहलु आज्ञा को मु जोता मागुची जोता मु रखिची हे मु जानु छि टिके अरे आज्ञा ने आज्ञा बाप क्यों मागिले तमे सब कोए चप्पल ता मुहर के मार क्यों मागिले कोए बाप जोता हेडी देली ओह जोता वाले चप्पल जोता क्यों आज्ञा अरे चप्पल जोता नहीं हां जोता जाननु रस्सी दौड़ी जोता पलप जो हळ बंधा होची जोता से जोता सेउडा गिरी मार्केट पळ मिलियो यार मो तो गुलुगरा
ପାକଳି କରି ଦିଅ ହେ ତମେ କିଏ କରିବ ଖାଇଟା ଖାଇକି ଟେଣ୍ଡେଇଟା ହେଇ କହିବ ଆମର ପିଲାମାନେ ଅଛନ୍ତି ମତେ ସାହାଯ୍ୟ କରିବେ ତମେ ଯାଅ ହେଇଟି ରେ ହେଇଟି ତ ଭାଇ ନା ଅଛନ୍ତି ଦିଅ ବା ଦିଅ ଅଙ୍କା ପାକଳି ଦେ ନା ହେଇଟି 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 ପଣ୍ଡା ପଣ୍ଡା ବାବୁ ଅଛନ୍ତି ହଁ ଧର ଧର ତମେ ଦୌଡ଼ଟା ଧର ପାକଳ ଦୌଡ଼ି ପାକଳ ହଁ ହଁ ପାକଳ अबुझे मना बोझ नहीं से जमा अबुझे मना बोझ नहीं से जमा मगसर पादन हमोते मगसर पादन हमोते हे महता पाएना अबुझे मना बोझ नहीं से जमा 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 इमिति सीना पिलाडा केंदी पाकळैला खाई दउची टेंडेइडा आइयो कोन आउची कि ना ना आज्ञा माने दूर दूरांतर बसचती देखा जिवनी बाप चेरी पठियारो समस्त देखिबे आउ चेरी पठियारो हां आज्ञा तमे यारे टिके मुह करो हां देखो ऊपर गुटे देखो किंतु पिलाडा पाकळैला समस्त देखो को अर्जुन अर्जुन मारा देख आज्ञा देखिवा आस ए तो देखु नदी आज्ञा डाको देखि आज्ञा डाको है तमे नले देखे बेले देखि कि हुबु की जाउ जे यो रे दा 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 देखे बेले देखि कि धाउ नम कहिबा ना बंधन हब प्रतिहर मते बंधन कले सुधा बंधन कले मध्य नामग्राम कहजब नाही कहिबनी ना कहि दियो मा नहीं काहे ना कहिते नाम को तोर राम बर रे नाम को तोर बाला मणि रे तो कर करिमी बंधन तो कर करिमी बंधन अर्जुन आज्ञा होई गला रे बाला मणि रे कहिते नाम को तोर राम बर रे
गला रे बाड़ा मोड़ी रे कही दे नाम को तोर राम बर रे नाम नाम कहीदियो तीर्थमा वर्तमान सुधा नाम कहीदेले ए बंधन मुक्त हो माँ कहीदियो कहबनी हाथ देख हाय रे विधान गल रे विधान सामान्य गोटे नारी मरदोष नाम धरी बारंबार कहनी नुझे मृत्यु दंड नील मृत्यु दंड
ଆମର ମଣିମା କୁ ବନ୍ଧନ କଲେ ଆଜ୍ଞା ପିଲାଟି ଲୋହଣ କାନ୍ଦି ରକ୍ତ କାନ୍ଦୁଛି ମରି ଯାଉନି କ୍ଷଣିଏ ନିଶ୍ୱାସ ପଡିଯିବା ଆଜ୍ଞା କିଛି ହବନି ତତେ ପିଲାଟିର ନିଶ୍ୱାସରେ ପୋଛି ପହରି ହବ କିଛି ହବନି ଚାରି ଦୀପ ଛିଡ଼ିଯିବ ଓରେ ମାଦିନୀ ଗଡ଼ ଗଡ଼େଇବ ଅଧରାତିଆରେ ଯିବ ତମ ମା ପୁତ ବୋଲି କାନ୍ଦିବ ସେ ମଲେ ମଢା କା ହବ ମଲେ ମଲେ ମଢ ହବ ମଲେ ମଢଉଛନ୍ତି ମଲେ ମଢଉଛନ୍ତି ନିଶ୍ୱାସ ପଡିବ କିଛି ହବନି ତତେ ହବନି ପୀର ହବନି ଅଧ ବଇସିଆ ତ ବୋପା ସାତ ପୁରୁଷ ଦାନ୍ତରେ ମୋର ରଙ୍ଗ ମୋ ଭେସିଡି ତୁଣ୍ଡରୁ ଭାରୁଥିଲା ବାହୁଡିକିରି ପଳେଇଲା ଭାରିନି ମୋ ଭେସିଡି ତୁଣ୍ଡରୁ ଭାରିବ ମାରିବ ଭାରିନି ଭାରିବ ମାରିବ ହାରେ ରକ୍ତ ଖିଆ କିନ୍ତୁ ଗାଳି କରୁଛୁ ଦେଖା ଯେ ଗାଳି କଲି ଏବେ ରକ୍ତ ଖେଳ ଲାଗିଲାନି ଆଶୀର୍ବାଦ କଲି ଆଜ୍ଞା କଣ କଲେ ଆଶୀର୍ବାଦ ଦେଲି ହକି ରକ୍ତ ଖେଳ ଲାଗିଛି ଆଶୀର୍ବାଦ ଏଇଟା ଗାଳି ନାହିଁ ଆଜ୍ଞା ଗାଳି ନାହିଁ ତାର ଭାବ ଅଛି ଆରେ ଭାବ ଅଛି ଆଉ କଣ ଗାଳି କଲି ଭାବ ମା କହୁଛି ଶୁଣ ଦେଖେ ମା ହବ କହୁଛି ଶୁଣ ଭାବ କର ଆରେ ବଡ ରୋଗୀ ଆଖିରେ ରକ୍ତ ଖିଆ ଏ ରଇ ଝୋଳା ପୁଅ ମୋ ଦାଣ୍ଡରେ ଠିଆ ବଡ ରୋଗୀ ଆଖିରେ ରକ୍ତ ଖିଆ ରଇ ଝୋଳା ପୁଅ ମୋ ଦାଣ୍ଡରେ ଠିଆ ତୋ ମୁହଁରେ ନିଆ ଗାଳି କରୁନ ଏଟା ଗାଳି ନାହିଁ ଆଜ୍ଞା ହକି ରକ୍ତ ଦେଖିଆ ଭାବ କର ବୋଲଛି ବଡ ଗିଆ ପଞ୍ଚାୟତ ସବୁ ସାର ଆମର ମା ମାଉସୀ ମାନେ କହୁଛନ୍ତି ବଡ ରୋଗିଆ ରକ୍ତ ଖିଆ ରଇ ଝୋଳା ତୋ ଦାନ୍ତରେ ମୋର ରକ୍ତ ଓଟା ଗାଳି ଗାଳି ନାହିଁ ତାର ଭାବ ଅଛି ଭାବ ଆମର ମା ମାଉସୀ ମାନେ କହୁଛନ୍ତି ବଡ ରୋଗିଆ କଣ ପାଇଁ ଆଜ୍ଞା କଣ ପାଇଁ ଆମେ ଯେତେବେଳେ ମା ଗର୍ଭରେ ଥିଲେ ଆମ୍ବେ କେମିତି ଥିଲେ ଆଜ୍ଞା କେମିତି ବଡ ରୋଗିଆ ଲୋକର ହାତ ଗୋଡ ଦେଖିଥିବ ଭାଇ ମୁଦା ହେଇକି ଏମିତି ମୋଦାମୋଦି ହେଇକିରି ବଡ ରୋଗିଆ ଅବସ୍ଥାରେ ଥିଲେ ଆମ୍ବେ ତେଣୁ କରି ମା ମାଉସୀ ମାନେ ଡାକୁଛନ୍ତି ବଡ ରୋଗିଆ ମୁଦା ହେଇକି ଥିଲେ ଆଉ ତମେ କଣ ରଜା ପିଲା କ୍ଷତ୍ରିୟ ପିଲା ବୋଲି ବୀର ଆରେ ପୁଅ ଆଜ୍ଞା ଆମର ରଜା ପିଲା ଆଜ୍ଞା ତ ରଜା ପିଲା କ୍ଷତ୍ରିୟ ପିଲା ବୋଲି କ୍ଷତ୍ରିୟ ପିଲା ତାଙ୍କ ମା ଗର୍ଭରେ କଣ ଏମିତି ଥିଲେ ଆଜ୍ଞା ରଜା ପିଲା ଯଦି କ୍ଷତ୍ରିୟ ପିଲା କି ଯଦି ତାଙ୍କ ମା ପେଟରେ ଯଦି ଏମିତି ଥିଲା ତାହେଲେ ଆ ମାର କେଡ ବଡ ପେଟଟା ହେଇନଥିବ ତ ମା ଖାଲି ଏମିତି ଚାଲିତାରେ ଆରେ ସେ ରଜା ପିଲା ହଉ କି କ୍ଷତ୍ରିୟ ପିଲା ହଉ ନହେଲେ ଛୋଟିଆ ମୁଲିଆ ଲୋକ ହଉ ଆଜ୍ଞା ସମସ୍ତେ ମା ଗର୍ଭରେ 10 ମାସ ରହନ୍ତି ଆମେ ସମସ୍ତେ ରହନ୍ତି ଆମେ ଯେତେବେଳେ ମା ଗର୍ଭରେ 10 ମାସ ଥିଲେ ଏମିତି ମୋଦାମୋଦି ହେଇକିରି ବଡ ରୋଗିଆ ଅବସ୍ଥାରେ ଥିଲେ ଏମିତି ତେଣୁ କରି ମା ମାଉସୀ ମାନେ ଡାକୁଛନ୍ତି ବଡ ରୋଗିଆ ଆଜ୍ଞା ସନ୍ତାନଟିଏ ଜନ୍ମ ହେଲେ ହାତ ମୁଠା କରିକିରି ଜନ୍ମ ହବ କାହିଁକି କରିବାର କର୍ମ ମାନ ଆଗକୁ ହୋ ସାବଧାନ ଆରେ ମନୁଷ୍ୟ ଯୋଉ କର୍ମ କରିଥାଏ ସେ କର୍ମ ଫଳକୁ ନେଇ ସଂସାରରେ ଜନ୍ମ ହୁଏ ଓ ଗୋଟିଏ ସମ୍ପତ୍ତି ଅର୍ଜିଥିଲା